नमस्कार संगतिया, चाणक्य नीति के 8वां अध्याय में अपने के स्वागत करतनी। हम सागर इस चैनल को होस्ट राउर दोस्त। तो बिना समय के गविले चली वीडियो के शुरू करा जाओ। नीच वर्ग के लोग धन चाहे लसन, बीच वर्ग के लोग धन और सम्मान चाहे लसन, लेकिन उच्च वर्ग के लोग केवल सम्मान ही चाहे लसन। फिर संगतिया अपने ऊखी खा के, पानी पी के, सुपारी खा के, फिर दवाई खा के अपने स्नान दान कर सकत है। दोस्त दिया अन्हार के खाला वैसे करिया धुआं निकालेला। उसन के आदमी जैसन अन्न खाला सन उसन के ओकर मन होला, उसन के उकनी के बुद्धि विचार निकलेला। एक विद्वान आदमी अपन धन संपत्ति केवल अच्छा आदमी के देवला सन, खराब आदमी के ना। कैसे उकनी के जाने लसन। अच्छा आदमी एक समुद्र के जैसे होला सन, जैसे कि समुद्र अपन पानी बादल के देवेला। बादल के पानी बहुत मीठ होला और वो बादल धरती में रहल चल अचल सब जीव के पानी दे के बाकी सब पानी फिर समुद्र में लौटा दे। संगतिया जल अनपच के दवाई है, चेतना के निर्माण करेला। यदि खाना खैला के कुछ देर के बाद पीला पर, लेकिन तुरंत खाना खैला के बाद पीला से जहर के समान होला। शरीर के मालिश कैला के बाद, संभोग कैला के बाद, दाढ़ी केस कटवैला के बाद, लाश जरैला के बाद, जब तक आदमी ना नहाला तब तक वो चंडाल ही रहे। वो आदमी अभागा होला सन जे बुढ़ापा में अपन मेहरारू के मरल मुंह देखेला सन। फिर वो भी अभागा होला जे अपन धन संपदा अपन रिश्तेदार के सौंपेला। फिर वो भी अभागा होला जे खाए के खातिर दूसरा पर निर्भर रहे। देवता न लकड़ी में, न माटी में, न पत्थर में होला। देवता तो भाव में होला संगतिया। वास्तव में देखल जाए तो इस सब के कारण भाव ही है। एक संयमित मन के समान कोनो तप ना, एक संतोष के समान कोनो सुख ना, लोभ के समान कोनो रोग ना, और दया के समान कोनो गुण ना। नीति के उत्तमता ही आदमी की सुंदरता होला। उत्तम आचरण से आदमी उच्च लोक में जाला सन। सफलता ही ज्ञान के आभूषण होला और उचित खर्च ही संपत्ति की गहना होला। फिर संगतिया नीति भ्रष्ट भइला पर आदमी के सुंदरता के नाश होला। हीन आचरण कैला से आदमी के कुल के नाश होला। आधा ज्ञान सीखला से ज्ञान के नाश होला और फालतू खर्च कैला से संपत्ति के नाश होला, धन के नाश होला। जौन पानी समुद्र में समा गई वो पानी शुद्ध होला। जे अपन घर परिवार प्रति समर्पित रहेली वो औरत शुद्ध होला। जे दोसर लोग के कल्याण करेला वो आदमी शुद्ध होला। और जौन ब्राह्मण संतुष्ट रहेला वो ब्राह्मण शुद्ध होला। असंतुष्ट ब्राह्मण, संतुष्ट राजा, लाज माने वाला बेस्या, ये सब तुरंत बर्बाद हो जाला। उच्च कुल में जन्मल, उच्च कुल में रहे वाला में कोनो बुद्धिमान ना बाटे तो कोनो काम ना, बेकार बाटे। कैसे कि नीच कुल में जन्मल बुद्धिमान लोग के सम्मान तभी करेला सन। संगतिया आज की वीडियो बस इतना ही। रउआ चैनल में नया बात, चैनल के सब्सक्राइब नहीं के कैले तो चैनल के सब्सक्राइब करके बेल आइकन के भी दबा ताकि हमनी के साथ जुड़ल रहे, बनल रहे। और हाँ, यदि रउआ चैनल के सब्सक्राइब कर लेले बानी तो ओकरा खातिर दिल से प्रेम पूर्वक बहुत बहुत धन्यवाद। और साथ में संगतिया वीडियो अच्छा लागल हो के तो वीडियो के लाइक करके शेयर भी कर दी। मिलल जाओ अगला वीडियो में।